साला का होता आजकल, जहाँ देखो मर्डर होता, छीना छोड़ी होता, माने साफ गुंडा सन के राज हो गइल बा। माने सरकार का करत आ करवाता कुछ नहीं बुझात। अरे तोहनी लोगन मर्दे तो एकदम सरकार के पीछे हाथ धो के पड़ गइल बड़ लोग। अरे डेली मर्डर होता, छीना छोड़ी होता, तो मतलब तारा पता बा ऐसे कितना फायदा बा? हैं मर्डर होता तो ऐसे का फायदा बारे? तारा के तो कितनो समझावल जाई, लेकिन तो हम लोग बुझाई ना कि सरकारी दिमाग हो का। एंगो मतलब तारा का बुझाता कि सरकार पागल बा कि रोकत नहीं है। सब ये मर्डर से कितना आदमी के रोजगार मिलेला, रोजगार के अवसर बढ़ेला, तारा पता बा है का उ कैसे रे? तो तू का बुझाता रहा कि कोई के घरे मर्डर हो गए तो ओकरा घर के चुपचाप बैठिए सब तू कोनियो के खून खौली, अगर खूनगर होइए से तो एक आध गो मर्डर करिए से तो ओकरा बाद का होई? ओकरा बाद का होई? ओकरा बाद दोनों पार्टी के बर्बादी होई, केस फौजदारी होई तो इहे तो सरकार चाहता। अब तू ही बताओ, अगर मर्डर ना हो, केस फौजदारी ना हो, आ तू कोर्ट कचहरी के चक्कर ना लगे तो सरकार बुड़बक बा कि इतना पुलिस के बहाली क के ओकर तनख्वाह देता है। अपना पुलिस का करिए सन बैठ के, अगर चोरी ओरी ना हो, मर्डर ना हो, कोर्ट कचहरी में वकील है, जज का करिए सन। सोच दिमाग लगाओ, ये सब सरकारी दिमाग हो, ये सब सरकारी दिमाग लगा के मैनेज कइल बा। यही से कोनो सरकार हो ये सब पर रोक ना लगावेला। आ तू तो देखता ही होकब, कोनो बड़का गुंडा बदमाश होखस उकनी के कोनो न कोनो नेता से संपर्क जरूर रहेला। तो मतलब ये सब बहुत दिमाग लगा के, सरकारी दिमाग लगा के मैनेज कइल बा, सेट कइल बा। इनमें बहुत फायदा बा देश के। ये सब तो हम लोग का ना बुझाई। तो माने तहार नेता सरकार गुंडा बदमाश पोस के अच्छा काम करता, रोज कहीं ना कहीं मार के पैसा छीन लेता ना सन, आ ना दिला के बाद मर्डर कर देता ना सन। देखो काम काम होला, अच्छा खराब ना होला। अब तू ही बताओ, तहार लड़का इंजीनियरिंग के कोर्स करता, तैमें 3-4 साल लागी कोर्स करे में, पैसों लागी। आ अब काल होकर अगर कहीं नौकरी लागता, काम पर जाता, काम करो आ पैसा ना मिलो तब का हुई? तो इतना मेहनत से कोर्स करावल जाता पैसे खातिर नु, तो पैसा काहे ना मिली? अपना बेटी बुझाता। तो तू का सोचता कि कोई गुंडा बदमाश यहीं बन गई बा, जेकरा मन करता तेही जगह गुंडा बदमाश बन जाता ना। गुंडो बदमाश बने खातिर कोर्स बा, ओकर कोर्स करे के पड़ेला पहले। गुंडा बने के कौन कोर्स होला रे? तो तारा का बुझाता जेकरा मन करी उहे मुंह उठा के जाई या कही कि हम गुंडा बनम, तो गुंडा ओकरा के बना दिहे सन नेता ना। ओकरा खातिर पहले कोनो नेता का पीछे 3-4 साल घूमे के पड़ी, झंडा लेके ढोए के पड़ी, मार पीट छीना छोड़ी मर्डर करे के ट्रेनिंग ली पहले वो आदमी। और ओकरा बाद जब वो 3-4 बार जेल में से घूम के आई, तब जाके ओकरा बदमाश के सर्टिफिकेट मिली। सब कोनो नेता ओकरा के रखने से अपना गैंग में। अब तू ही बताव, इतना मेहनत कर के वो आदमी बदमाश बनल बा, और बेचारा घामा में मर्डर करता, छीनता पैसा, आ तू ओकरा के पैसा नहीं खा दे, छीनता तो का करी? मर्डर तो करबे करी, अपन काम करता हूँ बेचारा। तो बात बुझा, सब सरकारी दिमाग लगावल बा। अब तू हम लोगन बीच में रहता लोगन सरकारी दिमाग का, तो यही से होता है। अच्छा तो सब चीज के तो फायदा बता देलो, आ इतना जे बेरोजगारी बढ़ गइल बा, सब लड़का पढ़ लिख के बेरोजगार घूमता ना सन, ऐसे कौन फायदा बा? मर्दे खाली फायदे सोचब कि कुछ पुनो प्रताप कइल जाला है दुनिया में है? अरे बेरोजगारी से कौन पुन प्रताप होई रे? अब तू ही बताओ कि सब कोई कामिले बन जा, सब कोई कमाही लागो, सुख चैन से जिए लागो, तो धर्म के रक्षा के करी? बिहान भइला कोनो धर्म पर हमला हो जाए तो ओकर रक्षा इहे बेरोजगार लइकवा करी हस। सरकारी दिमाग लगावल बा। तो ये सब बहुत सोच समझ के नेता सरकार मतलब इस सिस्टम बनौले बा कि काल अगर हिंदू के धर्म पर हमला होता तो हिंदू के बेरोजगार लइका ओकर रक्षा करी, मुसलमान के धर्म पर हमला होता तो मुसलमान के बेरोजगार लइका ओकर रक्षा करी। ये सब बहुत सोच समझ के सिस्टम बनावल बा कि खून प्रताप के कुछ काम होखो, धर्म के रक्षा होखो, हैं? यही खाली खइब पियब।
दुनिया परलोकों के बारे में कुछ सोचल जाला। तो ये सब सरकारी दिमाग है, बात के समझ। अरे हमरा इतना तो जरूर बुझाता कि जे हमनी के बनौले बा ओकर रक्षा करे के हमनी के औकात नहीं खे। आ ते जेकर रक्षा करे के बात करत रे उ ई पूरा ब्रह्मांड के मालिक ह। आ उनका खातिर तू आ हम आ हिंदू आ मुसलमान आ नेता आ सरकार एगो खिलौना से ज्यादा कुछ नहीं खेलू। तो उनके खिलौना से उनका कौन खतरा हो सकता कि रक्षा करवाई लो तहार नेता। जा ढेर मत समझाओ। अरे मर्दे बंद करा बकवास। ई तोहरा तारा मतलब बस के बातें नहीं खे सर, थोड़ा जाए दो जा। प्रणाम। हमनी इंसान हैं सर, और समझदार लोग कहेला कि ये पृथ्वी पर सबसे समझदार प्राणी इंसान ही होला। लेकिन हमनी ये समझदारी से अपना इंसानियत के इतना टुकड़ा कैले बनी सन जौना के कोनो हिसाब नहीं खे। मतलब कोनो नेता अपना फायदा खातिर कुछ समझा देता और हमनी समझ ले बनी सन, इतना समझदार बनी सन। ये पृथ्वी पर कोई के इतना औकात नहीं खे जेकरा से ओकरा खतरा होखे जे पूरा पृथ्वी के बनैले बा। और वीडियो अच्छा लगल होके तो शेयर करी और इस चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी।